राम राम जी सारया नै। Welcome to my channel वन्या कारद। तो ये बच्चे स्टार्ट हो गए थे कलर लगाणा। ये सिद्धि और वन्या लगा रही है एक दूसरे का कलर। मैं वन्या के पापा का लगा रही हूँ कलर। मैंने इसका लगा दिया पूरा फेस पे कलर। और अब ये मेरा लगा रहा है गुलाल, बोल रहे हैप्पी होली। ये लगा दिया था इसने मेरे पूरे फेस पर। और अब बच्चे कर रहे हैं मस्ती, एक दूसरे पर पाणी डाल रहे हैं। ये मैंने वन्या का लगा दिया था कलर। अभी आ गई थी प्रीति की बारी। अब मैंने इसका लगा दिया था कलर, हैप्पी होली बोल दिया था। ये लगवा नहीं रही थी, फेस घुमा रही थी। अब मैं लगा रही थी बच्चा का कलर। अब प्रीति लगा रही है मेरा कलर। मेरा पहले ही पूरा मुंह भर रखा था वन्या के पापा ने, ये फिर भी लगा रही है कलर, हैप्पी होली बोल रही है। अभी ये लगा रही है वन्या को गुलाल। अभी वन्या मार रही थी बैलून एक दूसरे को। देखो, अब वन्या का पापा मेरा बैलून मार रहा है, जो हमने बाल्टी में रख रखे थे भर के। देख लियो, बहुत जल्दी जल्दी मार रहा है बैलून। वन्या भी मेरे ही मार रही है बैलून। सारी भिगो दी थी मैं। अभी फिर मैं गई हूँ कोरड़ा मारने इसको। सारी बिल्कुल ठंडा पाणी था ये, ठंडा पाणी लग रहा था। अब मैंने उठा ली थी बाल्टी, अब मैं पाणी डाल रही हूँ, पर गिर नहीं दे रहा पाणी। अब बच्चे भी एक दूसरे को बैलून मार रहे थे, फिर मैं लगी थी वन्या का पापा का कोरड़े मारण, लगने नहीं दे रहा था एक भी, लाठी अड़ा ले था। बच्चे एक दूसरे के ऊपर गेर रहे हैं पाणी। ये विधि आ गई थी, विधि ने पाणी तै डर लगा है, ये रो रही थी। वन्या और सीकू ने इसके ऊपर डाल दिया था पाणी। ये मेरी माँ लोटी थी, मैं इसके लागी थी कोरड़े मारण। ये बोल रही थी, क्यों पिटाई कर रही है? फिर दो तीन मैंने इसको भी लगा दिए थे कोरड़े। ये विधि पर पाणी डाल दिया था, ये रो के अंदर चली गई थी, इसने पाणी तै डर लग गया है। ये वन्या ने फिर इसका बैलून लगा दिया, फिर रोने लगी, ये अंदर चली गई, रो रही है ये। कभी कोई पाणी डाल दे था इस पे, कभी सीकू डाल दे थे, कभी सिद्धि पाणी डाल दे थी। ये रो के अंदर चली गई, इसने पाणी तै डर लग गया है। फिर मैंने बाल्टी भर ली, वन्या के पापा का फिर पाणी मारा मैंने। और बच्चे एक दूसरे पे देख कैसे झपट कर रहे हैं। ये सीकू ने मारा बैलून अपने ताऊ के, पिचकारी ले रही थी ये। मैंने मेरी माँ का लगा दिया था गुलाल, हैप्पी होली बोल के। लगवा नहीं रही थी, फिर भी मैंने इसको लगा दिया था पूरे फेस पे। ये सारे भे दिए थे, बच्चे नहीं मान रहे थे। देखो सीकू अभी प्रीति को मार रही है पिचकारी, सारी भिगो दी थी। आ गया था वन्या का चाचा, इसने मेरा डाल दिया था पाणी, पहले पाणी डाला इसने, मैंने इसका कोरड़े लगाए। सुबह बच गया ये, सुबह नहीं ये लगे इसके। इसने उठा लिया था डंडा, ये मेरा अब लगाने लगा गुलाल। ये भी नहीं लगने दे रहा है एक भी। मैंने बाल्टी ठा ली थी डालण खातर, इसने फिर सारा नीचे ही डलवा दिया। नीचे डल गया सारा, ना इसके ऊपर गिरा ना मेरे ऊपर गिरा। फिर मैंने उठाया कोरड़ा, मैं इसके लागी कोरड़े मारण, लगने नहीं दे रहा एक भी। अब इसने भर लिया था पाणी, पूरी बाल्टी पाणी डाल दी इसने मेरे ऊपर। मैं इसको और भी कोरड़े लगा रही हूँ। बोल रहा है, जो सुबह पिटाई करी थी ना, उसका बदला ले रहा हूँ मैं पाणी डाल डाल के। ने पकड़ लिया था डंडा। इब मैं इसका लागी हूँ मारण, इसका लग गया था तेज कोरड़ा, इसको हो गया था दर्द। इब वन्या के पापा ने मेरा पकड़ लिया कोरड़ा, बोले कि ऐसे थोड़ी होया करे, तू जोर जोर से मार रही है। ये छोड़ नहीं रहा कोरड़ा, मैं इसका डंडा नहीं छोड़ रही, यू मेरा कोरड़ा नहीं छोड़ रहा। फेर मन्ने छोड़ दिया, फेर इसने भी कोरड़ा छोड़ दिया, मन्ने वो छोड़ दिया। फिर इसका लागी मैं मारण, फेर पाणी डाल दिया इसने। इतना ठंडा पाणी ले रहा है यू। फेर मन्ने इसके दो चार और डांटे, जचे मन्ने इसके दो चार और। ये नहीं हट रहा, वन्या का पापा बीच बीच में बड़ रहा है, कोई से का नहीं लागण दंदा। बीच में बड़ ज्या है। फेर ले आया बाल्टी भर के, ये डाल दिया। इबकी बार तो सिर में ही तरड़ा लगा दिया इसने, कति ठंडा पाणी ले रहे हैं। इब ये वन्या का चाचा चल्या गया। इब मन्ने भर ली बाल्टी, मन्ने इस पे पाणी डाल्या, इसका बड़ गया कान में पाणी, मन्ने फेर पाणी डाल दिया। पता नहीं कैसे इसके कान में पाणी बड़ गया वन्या का पापा का। ये बोल रहा है, और पाणी मत डाल, मेरे कान में पाणी बड़ गया। फेर मन्ने बाल्टी भर ली, ये पकड़ रहा है, ले मेरे ही ऊपर डाल दी। कुछ नीचे गिर गया, कुछ मेरे ऊपर पड़ गया। ये देखो, वन्या मार रही है सीकू का कोरड़ा। इसने ये नहीं पता, ये मारन लागी सीधी का। इसने ये नहीं पता किसका मारया करें। इब इसका चाचा ने क्या करया, जो मन्ने इसकी पिटाई करी थी, इसका बदला लेण खातर ये चढ़ गया ऊपर। बोल्या कि मैं ऊपर से पाणी गेरूंगा। इब ये भर ल्याया बाल्टी, इसने गेर दिया मेरे ऊपर गोबर। एक बाल्टी भर के घोल के ल्या रहा था, पूरा बगड़ में गोबर गोबर कर दिया। जो पिटाई करी थी उसका बदला लिया इसने मेरे ऊपर गोबर डाल के। फेर पकड़या मन्ने यू, मैं इसने गोबर में बैठाण लागी, जो इसने गोबर गेरा था मेरे ऊपर। मन्ने भी यू सारा धांस दिया, गोबर जो पड़या था सारा इसका हाथा गेल्या, इसका ही मसल दिया मन्ने गोबर। इब इसने मैं पैर पकड़ के गेरूँ हूँ। फेर भर ली इसने बाल्टी, पूरा गोबर गोबर कर दिया इसने पूरा बगड़ में। एक बाल्टी भर के ल्या रहा था, पूरा मेरे ऊपर गेर दिया। फेर मन्ने इसका मुंह भर दिया मन्ने। फेर मैं इसका अपनी चुन्नी लागी, चुन्नी का जो गोबर लाग रहा था वो मसल दिया पूरा मन्ने। ये भी इसका यू जम्फर मसल दिया। इब वन्या का पापा ने चला लिया पाइप, टूंटी चला ली। इब आ गया छोटा, इसका वन्या का चाचा, इब यू फंस्या, इब इसका रिमांड लिया मन्ने। इसकी भी सलाह मैं थी, इन दोनों ने सलाह करके अर गोबर गेरया मेरे ऊपर। इब यू फंस्या है, इब यू आया सूखा पड़या कती। फेर भर ल्याया बाल्टी यू, फेर मेरे ऊपर पाणी गेर दिया। इब इसका लागी मैं मारण, वन्या का चाचा का, इन्ने ले लिए लाठी। सवेरे बहुत पिटाई करी मन्ने इसकी, यू फेर पाणी गेर दिया मन्ने। फेर बाल्टी ली मन्ने पाणी की, गेर दिया। देख, मैं वन्या का चाचा पे गेरूँ हूँ, वन्या का पापा मेरे ऊपर पाणी गेरे है, यू दूसरा वन्या का चाचा भी मेरे ऊपर, ये तीन जने पाणी गेरे हैं मेरे ऊपर। इन्ने चला लिया समरसी। देख, इब यू मेरे उल्टा मारा है। वो पाणी गेर दिया, बार बार पाणी गेरे, कति ठंडा पाणी। फेर ल्याए बाल्टी भर के, देख कितना पाणी गेर दिया। मन्ने भी तीनों का रिमांड ले दिया। इतने मारे हैं ना, इतनी पिटाई कर दी मन्ने इनकी दोनों तीनों की। ले, फेर भर ल्याया यो तसला। सारा पाणी ए पाणी कर दिया अर गोबर ए गोबर कर दिया। इब यू वन्या का चाचा दूसरा, वन्या का चाचा पे लाग गया पाणी गेरण। इब मन्ने इसका ले दिया रिमांड, क्योंकि गिल्ला हो रहा था, गिल्ला था कोरड़ा। इब मन्ने बुला ली प्रीति, इब या लेवेगी इसके चाचा का रिमांड, या मारेगी मन्ने इन दोयां का।